नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पश्चिम उत्तर प्रदेश के मेरठ, सहारनपुर, गाजियाबाद और मुरादाबाद लोकसभा क्षेत्र के भाजपा प्रत्याशी क नाम लिफाफा में बंद हो गईल बाटे। बंद लिफाफा से ही भाजपा प्रत्याशी के नाम घोषित हुई। मेरठ से भाजपा प्रत्याशी के लेके चर्चा का बाजार गर्म हो गईल बा। प्रसिद्ध कवि कुमार विश्वास टीवी सीरियल रामायण के राम अरुण गोविल के साथ सांसद विधायक का नाम भी चर्चा में बा। हालांकि अभी कुछ फाइनल नहीं के सभी के नाम लिफाफा में बंद बाटे। उधर सहारनपुर से भी पूर्व सांसद के साथ अब पूर्व मंत्री का नाम संभावित प्रत्याशी के लिस्ट में शामिल हो गईल बा। मानल जा रहा बा कि अगला 48 घंटा में लिफाफा खुलने के बाद प्रत्याशी का घोषणा हुई। वहीं पश्चिम क्षेत्र में कुल 14 लोकसभा सीट में से भाजपा 8 सीट पर प्रत्याशी का घोषणा कर दिले बाटी। बिजनौर और बागपत गठबंधन में रालोद खातिर छोड़ दिहल गई। रालोद भी अपने प्रत्याशियों का घोषणा कर दिले बा। अब मेरठ, सहारनपुर, गाजियाबाद और मुरादाबाद से भाजपा प्रत्याशी का इंतजार बा। सोमवार के नई दिल्ली में भाजपा के कोर ग्रुप का बैठक भी हो चुकल बा। पार्टी के वरिष्ठ नेता का दावा बाटे कि मेरठ, सहारनपुर, गाजियाबाद, मुरादाबाद समेत प्रदेश के सभी से सीट पर प्रत्याशी के नाम पर विचार हो गई बाटे। हालांकि मेरठ, सहारनपुर के प्रत्याशी का नाम गाजियाबाद के प्रत्याशी के नाम के साथ फंस रहल बा। पार्टी नेता के अनुसार गाजियाबाद में जातिगत समीकरण के आधार पर प्रत्याशी का चयन हुई, तो वही के आधार पर अन्य सीट के प्रत्याशी का घोषणा हुई। गाजियाबाद में भाजपा प्रत्याशी के नाम के लेके अभी संशय का स्थिति बा। दावा बाटे कि अगला 48 घंटे में भाजपा नेतृत्व की ओर से मेरठ, सहारनपुर, गाजियाबाद और मुरादाबाद के प्रत्याशियों का नाम फाइनल कर दिया जाई और बुधवार से पहले चरण का 8 सीट खातिर नामांकन भी शुरू हो जाई।